प्रोग्राम हो कहीं भी हो तो हम हमेशा हर आदमी का चेहरा मुस्कुराता हम देखे चाहिए कि लड़का हो, लड़की हो, बुढ़ा बुढ़ी, सारे आदमी के कैसा रहना चाहिए, खुश मिजाज रहना चाहिए। पान बाबा है कौन है? कहाँ है बाबा? शुक्र पान बाबा के रघुआ में हुआ तो बैठ के बनाओ, बैठ के बनाओ। तो चल हम बताए जाते हो वो चीज़ के थोड़ा सा ध्यान से सुनबा, ठीक है ना? और जैसन जैसन बोलबो उससे थोड़ा सा ध्यान देबा और भजन भी बहुत करवाबो और भरनी माने होता शांत कहबो तो शांत भी होना, ठीक है ना? मतलब शांत कह दिलियो, थोड़ा सा शांति मांग लेवा तो शांति भी होना हो, ताकि जल्दी जल्दी हम बढ़िया बढ़िया संदेश दे सकिएला, ठीक है ना? तो इन्हें का हम परिचय नहीं पूछे तो बाबा का नाम का मांगे बंधु राव पूरा छूट गलो सारे राव तो बताओ यो भुला दिलो। चल मंगराव राव, बुद्धेश्वर राव, बुद्धेश्वर राव। हाँ हाँ, बीच बीच में को बंद कर दे। हाँ, आरुण पड़गनार, आरुण ईर्षान अन्नार, आरुण द्वेष अन्नार, आरुण जलन अन्नार। तो इन्ना नाम है एक से ये जो मतेरी मला खोपड़ी एक से खराब बन जाकर नाम है आलर्जी का बाबू नहीं, सही बात है नहीं? तो मतलब इनको विचार ले, मतलब कैसे तो के लागल आदमी से बताओ, जो बात बताती हो कितना लागल? अच्छा लागल। और तो बता दी, तो बता दी, तो बताओ अच्छा लगे का अच्छा लागलो? बात अच्छा लागलो कि भजन अच्छा लागलो? का अच्छा लागलो? बात अच्छा लागलो। तुमने बताओ जी कैसे लागलो? इन मतलब सोकर बेटी बोले, ठीक है ना? तो हम का बतात रही हो, जो ये जो पढ़ाई लिखाई हो ना, ये का पढ़ाई लिखाई को मरल कर बाद में भी काम आवे वाला चीज़ को। बाकी यहाँ जितना भी पढ़ाई लिखाई हो सब यहीं मिल लो और यहीं समाप्त होने वाला है को, ख़त्म होने वाला है को। बहुत बड़ा तो उनके ज्ञान देवा थी, ज्ञान का नहीं बताया ना हमने के समाज में, ठीक है ना? लेकिन एक ऐसे ज्ञान बताती हो तो उन्हें के जानना हो कि ये जो ज्ञान हो यहाँ भी काम देता और हमने के मरल कर बाद में भी काम आवी, ठीक है? चलिए ताली बजाओ सब। जय डबनी चुमा, जय धर्म कंडो, के भीतर सजना धर्म कंडोन और कौन के हाँ के और नहीं सिरा सिरा किरकादर ए नंगन किरकादर। अच्छा अच्छा, नॉर्मल किरकादर नहीं साहब, मत किरकादर लागे, ठीक है? फिर साहब 6 महीना संदेश दिन किरकादर लागे दो बार। अब कौन दागे खानन मिंका और अपन आराम से अगर इन्ने ना सकता तो इन्ने ना दर एका सिनेमा के स्वान चक्री अन्ने के खाना ना सकता इत्मीनान से। हाँ, खानन मिंकर के बोले कौन अस्ति के लिए है ये कृपा बरो चाला यो अस्ति के लिए जो सिर सिर थी चाला यो अपन कृपा सीजन याद होना कि ये नेहा मध्यम से ये पद्धति या अपन अपन पद्धति याद होना। एन गाड़ी व्यवस्था मंजा गाड़ी नुकसान और कितना दौले से इन काल कदम रास्ता निकाल कदम इन्हें अनुभव ना काते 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 काल एकदम और एन सिरा सीधा नाले नु अड़सा कदम सिरा सीधा नाले नु नड़स्कन आसन फरमा आलर अपना अपना पूजा पाठ के सामान झंडा उठो थाल करना और सीधा सीधा जो हमारे पूर्वज आलर की जो भजन रही विनती रही पूर्वजर की जो भैया बहन राचार are की आशीर्वाद प्राप्त जो हमर इज्जर और धरती आयोन गोड़ लगकर की दो शब्द कथन खरार के ना सीधा सीधा नाले नो बरस का तो ना भैया भाई नड्डा नो ना आशीर्वाद से अलगी और आशीर्वाद नाम है भजन के माध्यम से। आवाज़ के बंद करा नहीं, आवाज़ के बंद करा, उन्हें के कंट्रोल नहीं हुआ तो कंट्रोल करा थोड़ा सा, कोई आवाज़ नहीं आना चाहिए, शांत हो जाओ एकदम, मन के शांत करा। बहुत हमने के मन में गड़बड़ गड़बड़ चले लागल हो, बड़बड़ बड़बड़ चले लागल हो, बड़बड़ा। अब हुआ से हम पूजा कर लिए, पानी मैंने डाला थी और वहाँ से पूजा करके हम जाती है धर्मकंडो। वहाँ कर दर्शन करा, धर्म कंडों कर दर्शन करा। और धर्म कंडों में जाए के हमने वहाँ पानी डाला थी और वहाँ भजन गावत थी। ऐसा महसूस करा जैसन जैसन भजन पहले गा रहा है, जेकर जेकर जा रहा है हमको सबकी याद करा। वहाँ से फिर धीरे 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 वहाँ से विनती भजन मना हो। बाद में हम वहाँ से आवत ये पुटरंगी गांव, पुटरंगी गांव से हम ऊपर फिर हम जाके चढ़ाती आओ जो हमने कर जो खड़पा है हुआ हमने दर्शन करत है। धर्म एड़पा है वहाँ पर घर और से का दर्शन करत है, हमने भजन करत है। फिर वहाँ से भजन करके हम धीरे धीरे दबनी चुमा जाती हो, दबनी चुमा जाती है। कोई चढ़ाता है, कोई हंसाता है, कोई थकाता है, सबकी याद करा। देखा तू के अंदर में अब वहाँ चढ़ गला अब वहाँ विनती और भजन शुरू करा था। आप वहाँ से विनती भजन करके पानी मने डाल के अब लास्ट जो सिरा सीता कर जो अंतिम भजन है से चीज करके तो उन्हें आप धीरे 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 उतरा था, धीरे धीरे उतरला उतरा गाँव में वहाँ अपन अपन गाड़ी अब वहाँ से चलना अपन अपन घर की तरफ आवा था। और घर में आए के हम पूरा धर्मेश का प्राकृतिक माँ का और धर्मेश बाबा का और हमारे हमने के पूर्वज मिलकर आशीर्वाद लेके हम घर में प्रवेश करा थे। धरती माँ के प्रणाम धीरे आँख के खोला, धरती माँ के प्रणाम करा। जय धर्मेश। जय धर्मेश। यहाँ नाम है के सुनील लावराम, पद्दा ही के समसेरा कोरजटोला। तो इसे नेम आयो देव बनना थी पहले बहुत दुखी रह कम और कुछ अकुन भी रहदम, लेकिन एमन लोगों ने ईसा नुमरादा सदे प्रदीप भैयोस इस भी बाचस की दुखे रट की कादस कभी हम गया अकुन तो खैर माँ कर कर लेकिन बाचस की कम से कम कैरो वाली आयो है दे कम से कम आसान हो तो कौर की एरोर पहे। तो बाखाने विचार उठे नंजकम तले बचकम भी बचकम तले आयो नंजय चा कुछ उकर बाद नु कुछ लड़ते ते ठीक भी मंजकम के कम तो इंघालस ठीक भी मंजस के लेकिन अब चंद्रा मनी मतलब कि जैसे इसलिए कि पूजा ननर की कभी कादन भी तो हनीन पूजा नंदन की कादन तायो की के मरिन तीखलन कम से कम ऐसे हनी प्रसाद ही रूप नु चीके। तो इंद्रा नन्नर की कभी मोखनर कभी मला तो कभी इंद्रा बदस के इंघालस इन तमखु मुकर अदना कुरमा मुखन इनकार नंदा चीदस इनका इंदा अपने आप नु हनी लगी इन दिन भर कादन भूखे उपवास प्यास नंदन के नाय से घोरादन के बर्तन और निन तमखु मुकदन ई नंज कादन आनंद बदे कि नहीं इनकार नंद है। देखिए ठीक रही कोहा संदेश को तो एक बहुत कोहा इन्हें निमन इतने हल करना बेतल दान इंघाय काम को नन्ना नंता पोलन नहीं काम ठीक है इंघाय काम को नन्ना लेकिन लंता पोलदान अकुन बहुत सारा गुट नहीं रोए के लिए बहुत सारे अलग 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 टाइप की पूजा पाठ नन्ना नन्ना को नन्ना लेकिन इन्ना इसकी पद्धति के रकाश और तिंकस कर इन्ना तिंकन मतलब सर कि नमक एक रे कि दिमाग नो लोड मल्ला होना निहा।